سکر ضلعي سنڌ پرانت में आज से 100 वर्ष पूर्व जन्मा एक बालक जिसको हेमू कलानी के नाम से पूरे भारत के लोग जानते हैं, परिचित हैं। 21 वर्ष की आयु में जिसकी शहादत हो गई, 8 वर्ष की आयु से जो बालक देश प्रेम की बातों से ओतप्रोत रहा, 14 वर्ष की आयु में क्रांतिकारियों के साथ जुड़ गया। शहीद आजम भगत सिंह की कड़ी का वो व्यक्तित्व भुला दिया जाए, ये उचित नहीं। दिल्ली विधानसभा ने प्रयास किया है, सिंधी एकेडमी ने प्रयास किया है कि हेमू कलानी की यादों को ताज़ा किया जाए। दिल्ली विधानसभा में जब चाहें इस वर्ष आप आएँ, हेमू कलानी जी के प्रति अपने श्रद्धा सुमन अर्पित करें। मेरा एक विशेष आग्रह है समाज के सब बंधुओं से, समाज के सब प्रतिष्ठित लोगों से एकजुट होकर उनका जन्म शताब्दी वर्ष मनाएं, ताकि बच्चे उनके विषय में जान सकें, समाज उनके विषय में जान सके, सिंध प्रांत के विषय में जान सकें, उनके बलिदान के विषय में जान सकें। ये मेरी प्रार्थना है सभी से। बहुत बहुत धन्यवाद। जय झूलेलाल। सभई भाइरनि, भेनरनि, वॾनि, नंढनि खे नमस्कार। दिल्ली सिंधी अकेडमी प्रजावती ॾींहं जे मौक़े ते ऐं शहीद अमर शहीद असांजे हेमू कलाणी जे शहीदी दिवस ते हिकु राष्ट्रीय सिंधी कवि सम्मेलन जो आयोजन दिल्ली विधानसभा जे परिसर में 21 जनवरी शनिवार ॾींहुं 2 लॻे हुते कराए रही आहे। हिकु ऐतिहासिक पल हूंदो की असांजे सिंधी समाज जे अमर शहीद हेमू कलाणी सिंधी जो सपूत जो कार्यक्रम हिकु ऐतिहासिक जॻह दिल्ली विधानसभा जे परिसर में थी रहियो आहे। छाखे दिल्ली हिंदुस्तान में 29 प्रदेश आहिनि, हिकु संसद आहे। कंहिं बि सरकारी विधानसभा या संसद में अहिड़े पैमाने ते सिंधी सपूत जो कोई बि कार्यक्रम अॼु तक कान रखियो वियो। हिते कंहिं बि दायरे असां विधानसभा में प्रोग्राम करण जी अनुमति कोन मिली आहे। अहिड़ो हिकु ऐतिहासिक पल हुयो जंहिं असांजे मानवारे मुख्यमंत्री श्री अरविंद केजरीवाल ऐं मानवारे उप मुख्यमंत्री श्री मनीष सिसोदिया ऐं असांजे मानवारे अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष श्री रामनिवास गोयल जी जे मार्गदर्शन में फर्स्ट टाइम हिकु इतिहास में, हिंदुस्तान जे इतिहास में अमर शहीद हेम कालाणी जो शहादत दिवस हिते विधानसभा परिसर में मनाए रहिया आहियूं। दिल्ली सिंधी अकेडमी तव्हांखे निमाणी निंड ॾिए थी। तव्हां अचो, इन ऐतिहासिक पल जा हिस्सेदार बणो। अची करे तव्हां बि उन्हनि खे अमर शहीद हेम कलाणी खे श्रद्धा सुमन अर्पित करो। पूरे देश में जुदा जुदा पासनि मां वॾा वॾा कवि हिते कार्यक्रम में शिरकत करे रहिया आहिनि ऐं गॾोगॾु असांजा दिल्लीअ जा कवि बि हिते शिरकत करे रहिया आहिनि। उन सां गॾोगॾु असांजा ॿार क़ौमी तराना हिते पेश कंदा। स्कूल जा ॿार, असांजी पंचायतनि जा ॿार, संस्थानि जा ॿार हिते अची रहिया आहिनि। तव्हांखे निमाणी नींड आहे, तव्हां अचो, हिन कार्यक्रम में शिरकत करो, इतिहास जे हिन पल जो भागीदार बणो। सिंधी ॿोलीअ जे मशहूर शाइर पद्मश्री डॉक्टर हूंदराज ज़ुखायल वज़ा फरमायो आहे त उहे माउर भले मुर्कनि जे ॿारोतनि में लोली ॾियनि त सदके देश तां तन मन करण जहिड़ी न ॿी ख़िदमत। त अहिड़ा ई असांजा सिंधी सच्चा सपूत हुया हेमू कलाणी साहिब। उन्हनि जी याद में सिंधी अकादमी दिल्ली प्रजावादी ॾींहं जे शुभ मौक़े ते राष्ट्रीय सिंधी कवि सम्मेलन आयोजित करे रही आहे, जंहिंमें भारत जे कुंड कुड़छ मां मशहूर शाइरनि खे असां नींड ॾेई करे घुरायो आहे। त अव्हां सभिनी जो बि हिन कवि सम्मेलन में स्वागत आहे। अहिड़ा ई मौक़ा हूंदा आहिनि जॾहिं असां सचनि शहीदनि खे, सपूतनि खे श्रद्धांजलि पेश कंदा आहियूं। त तव्हांजो बि हिन प्रोग्राम में स्वागत आहे।